चलो, हो गिस मोर काम, अब मैं सोवत हूँ आराम से। अभी तो 2 बजे हे, तुम्हर पास तो पूरा 2 घंटा हे। तुम्हर 2 घंटा में मोर पास तुम्हर 5 मिनट चाहिए। चल ना जी, ये संडे को कहीं घूम के आथन। मंदिर चलथन घूमे ला। मैं तो पूरा 4-5 दिन तक घूमे ला जाए लगे हूँ, जैसे कि पुरी। का बात करत हस? मोर पास उतना पैसा नहीं है। कैसे हस यार? जब से शादी करे हे, तब से एक बार भी घुमाए ला लेके नहीं गए। जब देख तब दोस्त मन के साथ एती ओती घूमत रथा। आजकल तो मोला ऐसे लगथे जैसे तोर प्यारे कम हो गए जैसे लगथे। ये कैसे कहत हस? तोर से बहुत प्यार करत हूँ। चल कहीं घूम के आथन, चल। कहाँ? पुरी? ठीक है, मैं ज़्यादा सामान पैक करिहाँ। वाओ। पैकिंग वगैरह करे के जरूरत नहीं है, पास में गार्डन है, चल तो घुमा के वहाँ से ले आत हूँ। ठीक है? तू कभी नहीं सुधर, कंजूस आदमी कह के ही मैं जात हूँ। हाँ, ठीक है ना, कौन सा मर जाता हूँ तोर से बात करे बर। चल, अब आराम से सोऊँ मैं। हाय दादा।